कथिए के हवे मैया अंधेरा मंदिर। कथिए के हवे मैया अंधेरा मंदिर। कथिए के लागल बाके आरा गुंजा भवन में। कथिए के लागल बाके आरा गुंजा भवन। अथरा पत्थर के मैया अंधेरा मंदिर। अथरा पत्थर के मैया अंधेरा मंदिर। ए जी रूपे छाने लागल बाके रघुंजा भवन में। रूपे छाने लागल बाके रघुंजा